સુરતના ઉનપાટે વિસ્તારમાં બદમાશોએ ઘરમાં ઘૂસીને લૂંટ ચલાવી અને ઘરમાં રહેલા લોકો પર ચપ્પુ વડે હુમલો કરવાની ઘટના સામે આવી છે સુરતના ઓન વિસ્તારમાં એક ચોંકાવનારી ઘટના સામે આવી હતી ત્રણ ઈસમો ઘરમાં ઘૂસી જઈ લૂંટ ચલાવી હતી લૂંટ કરવા આવેલા ત્રણ અજાણ્યા ઈસમોએ પરિવારના સભ્યો પર ચપ્પુ વટે જીવલેણ હુમલો કરી ઈજાઓ પહોંચાડી ફરાર થયા હતા ઘરમાં લૂંટ કરવાના ઈરાદે આવેલા ત્રણ અજાણ્યા વ્યક્તિઓએ રોકડ રકમ મોબાઈલ ફોન અને કિંમતી વસ્તુઓની લૂંટ કરી ભાગવામાં સફળ થયા હતા આ ઘટનામાં ઈજાગ્રસ્તોને સારવાર અર્થે હોસ્પિટલ ખસેડવામાં આવ્યા હતા સમગ્ર લૂંટ મામલે પોલીસે વધુ તપાસ હાથ ધરી છે कैमरामैन हकीम शेख साथे वसीम नो रिपोर्ट आज़ाद न्यूज़ सूरत मेरा नाम काशिफ है और हमारे घर पे तीन लोग चोर घुसे थे और वो जब घुसे तो उसके बाद सामान लिए मोबाइल लिए पर्स लिए सब लेके बाहर चले गए तो हम लोग को खबर नहीं कि वही चोर है तो जब फ़ोन लगाए मोबाइल पे तो मोबाइल पे रिंग बजी तो उन्होंने प्रेस का बटन दबा दिया उसने तो रिंग बनना बजना बंद बन हो गई तो जीजाजी ने देख लिया उसको किसके पास ही मोबाइल है तो उससे जब पकड़ने गए तो उसने घाव मार दिया चाकू से तो पूरा हाथ जीजा जी का दोनों तरफ से कट गया गए फिर मैं जब गया तो घाव लगा मेरे को भी तो मेरे को भी दो घाव लगे पूरा सर फाड़ दिया मेरा भी ये यह यहाँ से यहाँ तक पूरा कट मार दिया तीन लोग थे वो लोग तो जब भागने लगे तो एक को पकड़े तो मोटरसाइकिल गिरी उसकी तो सब भागे तीनों भाग गए मोटरसाइकिल छोड़ के भाग हमारी मांग ये है की ऐसा कब तक चलता रहेगा गुंडागर्दी किसी के घर में कोई भी घुस जा रहा है ऐसा थोड़ी चलता है तो हमारी तो पुलिस से निवेदन ही है कि उससे उस पर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए